జగమునండి ఆ జగములో నవింతలకు మోసపోకులండి జగములోని వింతలకు మోసపోకులండి ఓ అందనారండి పురబోధ తెలుసుకోండి ఓ అందనారండి పురబోధ తెలుసుకోండి అమ్మలారండి పురబోధ తెలుసుకోండి ఓ అమ్మలారండి పురబోధ తెలుసుకోండి ऋषिभ्यो महात्भ्यो नमो गुरुभ्यः सर्वोपप्लवरहित प्रज्ञान गणप्रत्यगर्थो ब्रह्मैवाहमस्मि अहं पदार्थरहितः श्री बाह्य ब्रह्मचल परं आदि देशिक शंकरं हरे चतुर्मुखो वसिष्ठं च जनकोशकं वन्देऽहं श्री नित्य शरीर महापुरुषं शान्तिपुरुषोत्तमं ब्रह्मानन्दं रामानन्द महामते प्रणमाम्यहं बाह्य ब्रह्म सेवितं कपिरद्वै व्यमनादिं श्रीधराचार्य शिवराम दीक्षित देशिकेन्द्रं भजेऽहं श्री बाह्य गुह्य जाग्राहम् अप्प ब्रह्मं सीतारामं भागवत कृष्ण प्रभुं साधु राम गुरुं नमाम्यहं श्री परिपूर्ण बोधोपदेशकं राजयाख्य शन्नियाजं वेंपल्लि वंशाभिसंत्रं गद्यदेशकं भजेऽहं परमद्गुह्य भावबोधक गंड्यादेशिशं पूर्ण बोधाचार्य कट्टा नागदाचार्य पाद सेवितं हस्रानंद पिल्लाप्पल स्वामार्य शिष्य कलारत्नं श्री अमलानंद मरडानि रंगमांब देवरा समरसानंद पप्पु नरसिंहमूर्तार्य देवरा सद्गुरुभ्यो नमो नमः।